मूर्तिकार के बारे में गुरुजी लिखले उनका बाबा। अरे मूर्तिकार मटिया के गढ़ेला मूर्ति, जवन मूर्तिकार मूर्ति के गढ़ेला वही के लोग पूजा करेलन। कैसे? मानी करके देव पूजे सगरी जगतिया। और गुरुजी बतौले हुआ मटिये में बसे भगवान, मटिये में बसे भगवान, जान मटिये में होला। और गुरुजी लिखत उनका अरे मटिये से बनल बा सुघर शरीरिया, मटिये में मिल माटी होई शरीरिया। बतावल गई कि यही माटी से मनुष्य का जीवन बा, मनुष्य का निर्माण यही मिट्टी से भइल बा। और सच्चाई यह हो, सत्य यह बा कि एक दिन मनुष्य के यही माटी में मिल जाए के बाद। लेकिन आगे गुरुजी लिखत उनका जरा हो खेला सुनसान, जरा हो खेला सुनसान, सान मटिये में। क्या बात है? और गुरुजी कहत उनका मटिये के खातिर भइल केतनी लड़ाइया, भैया के खुनावा पियत बाटे भैया। सहजे में चली जाला जान, सहजे में चली जाला जान, जान मटिये में होला। गीत का आखिरी लाइन बाद समय का अभाव, कहना है क्या? सतुगुरु लटन कवि महेंद्र का पीरितिया, बाघा में सुरेश का बिगावे गीतिया। मोनू कभी चंचलिया न जा,